साधु शब्दां परखणो, बिको पड़िया घर नार, सूरा ने परखणो, रण बाजे तलवार। सूरवीर अपणे मारवाड़ की धरती में विया तेजाजी। सूरवीर मारवाड़ की धरती में विया पाबूजी। मारवाड़ की धरती में जाखड़ जाति में विरड़ी बीघा में सूरवीर विया बीगोजी। और मारवाड़ में सूरवीर विया भोमिया जी महाराज। और नागौर की धरती करीब करीब संतों की धरती है। और सबूं ज्यादा संत, सबूं ज्यादा सूरवीर ही नागौर की धरती में विया। रेण में दरियाव जी महाराज, बूटाटी में चतुरदास जी महाराज, आकेली में गंगादास जी, पोकरदास जी, सुखरामदास जी महाराज, जुंजाला में गोसाई जी महाराज, जोरडा में हरिरामदास जी महाराज, खरनाल में तेजाजी महाराज, अमरपुरा में लिखमाराम जी महाराज, टांकला में किशनदास जी महाराज, खेड़ापा में रामदास जी महाराज, माडपुरा में रामसुखदास जी महाराज, मांझवास में फूलाबाई जी महाराज, खरनाल में तेजाजी महाराज, हरनावा में राणाबाई जी महाराज, कालवा में कलमाबाई जी महाराज, और मेड़ता में मीराबाई जी महाराज, खाखड़ की बड़गांव में देनदास जी महाराज, कलरू मोकाला में परसाराम जी महाराज, लांबा जाटान में सेवादास जी महाराज, बायड़ में जालमदास जी महाराज, टालरपुर में सुखसाण जी महाराज, और गोठण में रामदास जी, श्यामदास जी महाराज, नोखा में गुलाबदास जी महाराज, हरसोला में लूंबाराम जी महाराज। आ आपणी नागौर की धरती है। सबूं ज्यादा संत राजस्थान में नहीं, हिंदुस्तान रा सबूं ज्यादा संत, सती जती सूर विया तो नागौर में विया। हिंदुस्तान में इतिहास उठाइन देख लो, नागौर रो पहलो नाम आए संतां में। इतिहास उठाइन देखो, पहलो नाम आए सूरवीरां में। आ धरती सूरवीरां री। तेजाजी नागौर में विया, खरनाल में। ज्यारो जन्म वियो विक्रमी संवत 1130, 29 जनवरी सन 1074, माघ महीना री चांदनी चौदस, वार शुक्रवार। पिता तारदेव जी, दादा बोईतराव जी, माता रामकंवरी, बहन राजल बूंगरी, चार भाई गुणजी, नगजी, मेहजी, रूपजी और भोजाई को नाम रत्नावती। तेजाजी रो ससुराल थो अजमेर जिलो, रूपनगढ़ आगे पनेर गांव। पनेर में रायमल जी झांझर जाति रा जाट ज्याने मुता किया करता, बांरी बेटी पेमल सूं तेजाजी महाराज को ब्याव करोड़ो। तेजाजी महाराज री सासू को नाम थो बोदलदे, ज्यारी जात थी काला। दोदन जी सोढी की बेटी थी, काला जाति री जात। तेजाजी महाराज री बहन थी राजल, ज्यारो ससुराल थो अजमेर जिलो, ब्यावर तहसील, तबीजी गांव, सियाग जाति, जोगाजी सियाग रा बेटा जोराजी सियाग रे घरे राजल बाई को ब्याव करोड़ो। तेजाजी महाराज ज्यारे भातो लेर गई उण भाभी को नाम थो रत्नाई देवी, जिने रत्नावती किया करता। एक बहन थी बूंगरी जी, कंवारी ही। तेजाजी महाराज 30 साल ई धरती माथे रिया, विक्रमी संवत 1160, 28 अगस्त सन 1103, भादवा री चांदनी दसम, वार गुरुवार, अजमेर जिलो, रूपनगढ़ तहसील, सुरसुरा गांव, आसूजी देवासी री मौजूदगी में दोपहर री 2 बजिया कालिया नाग ने बम्बी हूं बारे बुलार तेजाजी महाराज आपरा वचन माथे प्राण दे दिया। 30 साल तेजाजी धरती माथे रिया और आपरो जगत में नाव अमर कर लियो। 30 साल का तेजाजी, अब देख लो, 30 साल का केड़ा, किता मोटा सूरवीर हा। 350 मेणा ने खत्म करिया मंडावरिया की घाटी में, बे हा तेजाजी। बांरो आ चौराहे माथे 950 साल, 917 साल होगा उण बात ने। 917 साल बाद में भी आज बांरी चौराहे माथे कांई लागे? कांई लागे? मूर्ति लागे, क्योंकि वे गौ रक्षक हा, 350 मेणा ने खत्म करिया, बांकी मूर्ति लागे। अब तेजाजी तो अपणे गांव में मिल जाए एक दो, बांकी मूर्तियां कोनी लागे, बांरी फोटो माथे मकड़ी रा जाला लागे। क्यों? सज्जनों, बे तेजाजी, अरे तेजाराम जी, बे हा तेजाजी, ए है तेजाराम जी। नाव में भी फर्क, तो कर्म में भी। एक माँ रा चार बेटा वे, बांरा भी कर्म अलग अलग वे, तो नाव नाव में भी फर्क है। एक तो बा ही मीराबाई, जकी पीगी जहर का प्याला, और आज आली है मीराबाई। बा ही मीरा, मीरे कने बिंदी लागती, आज आली है मीरा। बा मीरा आ मीरा। इने जहर की शीशी हुंगाई दी वे तो आधी गेला दिया आ जाए के फूंफो जो एड़ा जी तो पड़ जाए बकरी में। बा मीरा जहर का प्याला पीगी, नाव अमर कर दियो। बा कर्मा बाई, आपणे नागौर की धन्य धरती मकराणो तहसील कालवो गांव, डूडी जात, जीवण जी डूडी की बेटी कर्मा बाई जाटणी। विक्रमी संवत 1615 में जन्म लियो और 1615 में जन्म ले 23 साल की उम्र थी कर्मा बाई री, मात्र 23 साल। और 40 दिन ठाकुर जी री सेवा करी, 40 दिनां में 12.25 मण खीचड़ो ठाकुर जी ने। आ कर्मा बाई, आपणे नागौर की धरती री बहुत रोचक महिमा है। उड़ीसा जगन्नाथपुरी में, अठे कठी उड़ीसा गियोड़ा कोई भगत बैठा वेला, जगन्नाथपुरी रा कोई दर्शन करियोड़ा वेला। उड़ीसा में जगन्नाथपुरी को मंदिर है, सुबह री 4 बजे मिंदर का पट खुलिया करे, सबूं पहली पट खुलता ही भगवान के भोग किरो लागे? कर्मा बाई का खीचड़ा को। लाखां री मिठाइयां पड़ी रेवेला, लेकिन सबूं पहली भोग लागी तो नागौर की बेटी कर्मा बाई जाटणी के खीचड़ा को भोग लागे। आ नागौर की बाटी है साहब। एड़ा सती जती सूरवीर। 40 दिनां में 12.25 मण खीच जिमा दियो। आज आली बायां ने 40 साल वेगा फूल चाढ़ती ने मिंदर में। हिया मरती जावे ने हिया मरती आवे, टंकोरा बजावे ने कई धूपड़ा करे है ने कई नारियल चाढ़े है। एक पतासो कोनी खायो ठाकुर जी, पतासो। हैं? मिंदर में जावे, 1 किलो गहूं लेन जाए। अरे बाबूजी, रोड़ो कोनी दौड़े, घर में होरा ही कोनी। 1 किलो गहूं ले जाए, चांतरा माथे एक जण उठूं हात दाणा पाछा दे। यूं कर, ए ले जाए पिंडा माथे मेल दे तू। थारे घर में होरा ही हुजी। ओ हो हो। 1 किलो उठे नेक नहीं, हात दाणा पाछा लाई, पिंडा माथे मेल दे, होरा ही हुजी। बोरी तो खूणा में पड़ी, होरा ही वी तो कोनी। एक महीनो वियो, बोरी तो पूरी पड़ी है। बी बोरी में किलो लेगा, बी हूं हात पाछा ले, कमीशन होरा ही हुजी, जण मूलधन तो खूणा में ऊबो। देखो दुनिया गैली है। हाँ, कितनी पागल दुनिया। महात्मा कबीर साहब ने कहा, दुनिया भोली है भोली, आ परघर खेले। ये कोई डोकरा जका री भैंस गमगी जो मारोड़ एरिया में हमाळने आई गया। नागौर दिगला डोकरा हमाळने आया भोपालगढ़ साइड में। हमचार विया थारी भैंस अड़ने। यां जोधपुर एरिया में देखी। बाबो गयो बण जार, कोई ने पूछ्यो, मेड़ता पीपाड़ ऊं धके निकल्यो, बोले, भैंस देखी कांई? कोई भला हमजणा कियो, बाबा, भैंस के कोई 33 नंबर थोड़ी है जो कोई नाकाबंदी में पकड़ी जाए। भैंस तो कोई टंटे रोड़ा में बांध दी भाई, ट्यूबवेल माथे ओला में घाल दी भाई। कत्ता दिन विया हमाळता ने? बाबो के 25 दिन वेगा, पूरी जोड़ी फाड़ दी लिखतरां की, पण रोड़ियो को लादो। बाबा, यां भैंस मिलवाली तो एफआईआर दर्ज करावां। बाबा, एफआईआर दर्ज करावां, लारे पछे कोई आरजे 21 मांड्योड़ा थोड़ा। एफआईआर दर्ज भैंस नी मिले। जब तक कोई होशियार आदमी है। हाँ? कुण है? और कहो भाई। कांई लाया? लक्ष्मी नारायण जी लोहार भीलवाड़ा, आरजे 06, 1111 रुपया। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद श्रीमान लक्ष्मी नारायण जी लोहार आपको। लक्ष्मी नारायण जी आपको बहुत बहुत धन्यवाद। समस्त रतऊ की धरती आपका साधुवाद देती है। आपने कोरोना काल में लगभग 1 लाख की राशि कलेक्टर को दी थी और आज भी 1111 रुपया भेजा। बहुत बहुत धन्यवाद आपने, बहुत बहुत साधुवाद। हाँ। धन्यवाद। अब कोई हणो हमजणो कियो, बाबा, इयां भैंस मिलवाली कोनी तो? अरे बाबा, पीपाड़ ऊं धके एक धाम उगड़ी। है ना बाबा, कांई गम्योड़ी चीजां बतावे, दो तीन तो टेवटा, दो तीन टूसियां गमी, एक ट्रैक्टर गम्यो जो बताई दियो। बाबा बठे जाओ। बाबो जार कियो, बाबूजी, थारा मोटा हाथ, धके लोग तावड़ा में बैठा साहब। धके लोग दुनिया नी मावे। बाबो कह्यो, बाबूजी, मारे एक झोटी गम्योड़ी है। बाबूजी गऊं ले पर हाथ में बाबे ने कियो, बाबा, थारी भैंस अठूं 70 किलोमीटर एक ट्यूबवेल माथे बांधेड़ी ओला में ऊभी भी रिचको खावे रे भाई। बाबो कह्यो, रे भैंस दीखे बाबूजी ने, पक्की भैंस दीखी, रिचको खावे रो मतलब पक्की भैंस दीखी। अरे बाबूजी, भैंस मतलब किसी ट्यूबवेल पर है? अरे भाई, ए आखा लोगां का है, घर का आखा ला, पूरो एड्रेस दे देऊं, जीपीएस। बाबो गयो घरां, जार घरे 10 किला घालिया कट्टा में गऊं, एक घालियो लूमड़ो नारियल 500 रुपया, कटियो ऊंचियो माथे। बाबो बस स्टैंड उतर परो पैदल पैदल जावे धाम माथे। बाबो मार्ग में विचार करियो, बाबो ही आरजे 21 होशियार घणो। बाबो कियो, बाबूजी खाली भैंस्यां ही बतावे है, खाली दुकान ही चलावे है। पहले एनो पतो लगाओ। बाबो खेजड़ी के नीचे बैठो बैठो बीड़ी पीवे, खेजड़ी के गोडा में देखे तो पीलो पट कांकड़ालो बिच्छू। बाबो बिच्छू घाल दियो कट्टा में, गवां रे भेळो बिच्छू, गवां रे भेळो बिच्छू घालियो, लिजार वो कट्टो, जी तू बैठ जा, नीचे बैठ जा। वो कट्टो लिजार बठे चांतरा माथे खाली करियो, जीं चूंतरा माथे कट्टो खाली करियो तो हेठे रेगो बिच्छू, माथे रेगा गऊं। साहब, जेठ को मीनो पड़्यो तावड़ो, 1 घंटो ताई बे गऊंड़ा तपगा, गऊंड़ा तप्या ने वो बिच्छू महीनो अमूज गो। अरे भोपोजी ने छिया आवड़ी ने भोपोजी ऊपरूं पत्ती देवे, गळा ने देवे। जते बाबा को नंबर आयो, 1 मिनट साहब, बाबा को नंबर आयो। अरे कुण है भाई काळो धन गमेड़ो, कुण है काळो धन आळो? बाबो कियो, काळो धन तो अपारो गमेड़ो भैंस। बाबो आयो धके, हाँ बाबूजी, भैंस मारी गमेड़ी, किसी ट्यूबवेल पर है? के भोपोजी घालियो गवां में। गवां में हाथ गियो खूनियाणो, धके बैठो बिच्छू छीजेड़ो, अर भोपोजी रे आंगळी रे दियो बटीरा रा डाकी, बिच्छू लियायो हाथे, तने शर्म नी आवे रे, गवां में बिच्छू लियायो? बाबो के शर्म थाने कोनी आवे? 70 किलोमीटर आंतरे ऊभी भैंस रिचको खावती दिखे, गवां बिच्छू कोनी दिखे। ई अपंड करो, दुकान चलाओ, फोकट री लोगां ने लूटो, ठगारा। हैं? तो ए दुकान है। काई करां जणे, कीकर करूं? मैं तो अबे पहली बार आया एरिया में। हाँ। तो काई करां, राते मारे तो आंधी आई जो कोई रुपया 27 लाख आया। हाँ। राते आंधी आई जो कोई रुपया 27 लाख आया। तब काई करां बाबूजी? हाँ। अब 5, 5:30 तो बाबूजी क्रॉस कराओ, 5, 5:30 क्रॉस कराओ, अगला गांव रा भेळा होन माजनो रह जाए। 5, 5:30 तक पूरा गांव रा भेळा और थे गांव रा भेळा और कराओ कि रामदेव जी ने कहूँ, ए की करी थोड़कणा, 50, 51 हजार रामदेव जी। पर थोड़कणा थे करो, थोड़कणा रामदेव जी कने करूँ की थोड़ा दोनों भाईड़ा। वाह, ठीक है, रामदेव जी कने करूँ थोड़कणा। वाह, कर दे सर। वाह, वाह, ठीक है सर। ओके साहब, बहुत बहुत धन्यवाद साहब, बहुत बहुत। 500 रुपया पोकराम जी फौजी, सन ऑफ सुरजाराम जी इनाणिया, गांव खेण, जम्मू कश्मीर में ड्यूटी दे रिया है। जोरदार तालियों से स्वागत। देखो, लाइव देख रिया फौजी साहब जम्मू कश्मीर में खड़ा है। फौजी साहब, आपको बहुत बहुत धन्यवाद। I salute for you Indian Army. I very very proud of you, my Indian Army. Sir, आपको मैं दिल से सलाम करता हूँ। जय हिंद सर, जय हिंद। ओम बिगड़ना, जय हिंद सर। 1100 रुपया वीर तेजा मिर्ची मसाला भंडार काणूता। एंड 1100 रुपया वीर तेजा मिर्ची मसाला भंडार काणूता। 500 रुपया भंवराराम जी प्रचार। बहुत बहुत धन्यवाद। हाँ रामदेव जी, थोड़ी कृपा कराओ, गौ माता री कृपा है।